वो सबसे बड़ा हमर बर चैलेंज रहिस हे। और जब कलाकार चयन कर डारेन, तो कलाकार भी बड़ा मुश्किल से चयन करे हैं। कभी बन गए हैं ना, वो मन निराश नहीं हो। नहीं हो ना। कि हमर बजट थोड़कन कम रहिस हे, तो वो बजट में ना हमू मन नवा रहन, हमू मन नवा रहन, हाँ। तो हमन ला थोड़ा सा कॉन्फिडेंस भी नहीं रहिस हे कि मतलब साथियों, आज मैं जिस शख्स से मिलाने जा रहा हूँ, वो इसलिए खास है कि इंडस्ट्री में मैंने बहुत से डायरेक्टर देखे हैं और बहुत सी मैंने फिल्में देखी हैं, और इनकी फिल्म मैं देखा तो यही मैं सोच रहा था कि भाई, इतने सारे लोग यहाँ पे हैं, वो क्या इस फिल्म को देख, फिल्म का नाम है का तैं मोला मोहनी मार दिए रे। उमेश चौहान जी डायरेक्टर हैं, उनसे मैं बात करूंगा और उनके बारे में मैं जानूंगा, तो आप भी उनके बारे में जान पाएंगे, क्योंकि मैं कुछ भी नहीं जानता इनके बारे में। बहुत स्वागत है उमेश जी आपका। धन्यवाद सर। मैं सर यहीं रायपुर का रहने वाला हूँ। रायपुर में पिरदा जो है, जोरा पिरदा जो गांव है, वहाँ पर रहना हो रहा है। पढ़ाई लिखाई क्या हुई है? पढ़ाई लिखाई तो मैं लॉ तक पढ़ाई किया हूँ सर। अच्छा, अच्छा। और जन्म मेरा कोरबा से है सर। ओके। हाँ, कोरबा बिलोंगिंग है। ये फिल्म मेकिंग जो है, आपने कहीं सीखी है और कैसे आपने सोचा कि मुझे फिल्म बनाना चाहिए, सीधा सीधा फिल्म? संगीत में रुचि थी सर। जी। और पहले संगीत में मोर रुचि रहिस हे सर शुरू से। तो पहले अब देखें कि एल्बम मतलब बहुत बनत रहिस हे एती ओती, तो मैं सोचे कि मोरो एक आध ठन गाना आतिस करके, ऐसे करके तो गाना रिकॉर्ड कराए सबसे पहले। तो वो गाना ला अपन ही एक अपन चैनल बनाए यूसी म्यूजिक करके, ओमा डालना शुरू करे। तो हालांकि बहुत शुरू में अच्छा मतलब रिस्पॉन्स, लेकिन बहुत कुछ सीखे ला मिलिस। ओमा शूटिंग करें, मतलब एक दो एल्बम में मैं खुद लीड करें। तो ओकर बाद मोला ना एक्टिंग भी मतलब पूरा यूनिट कैसे काम करथे ना, वहाँ से थोड़कन समझ में आइस। और फिल्म मेकिंग में शुरू से मोर रुचि रहिस हे। मतलब अपन मतलब जैसे कि पढ़े लिखे के दौर में कॉमिक्स वॉमिक्स और ये सब मतलब चीज़ ला बहुत यानी कि देखत पढ़त रहेन। तो कहानी लिखना, कहानी बनाना और ये सब चीज़ ला मतलब मोला बहुत आकर्षित करे ये सब चीज़ है। तो ओकर बाद अभी जैसे कि ना मतलब एल्बम करत रहे तो कुछ एक साथी मन और परिचित में रहिन, जैसे कि एक दिलेश साहू जी हैं, हमर फिल्म इंडस्ट्री में एक्टर हैं, स्टार हैं, और मनोज वर्मा सर से मोर परिचय रहिस हे, तो ओमन मोर मदद करिन कि भाई फिल्म मेकिंग में अगर तैं आना चाहत हस, त मतलब ओमन बहुत सारा बारीकी ला मोला बताना शुरू करिन। हाँ। तो फिर अपन मैं सोचे कि मतलब इच्छा तो रहिस हे सर क्राफ्ट, तो फिर ओकर बाद मैं ह फिल्म बनाए के निर्णय ले, कहानी पर तैयार करें। और कहानी भी ऐसे कहानी जो मोर मतलब जी। सौभाग्य से मोर दादी ह सुनावत रहिस हे, ओमा से एक कहानी उठा ले मैं। अच्छा। तो जैसे अब छत्तीसगढ़ में दंत कथा बहुत सारा चलथे, तो एक मोहनी करके शक्ति होथे, तोला कुछ खवा के जंगल में परेतिन हर, बन परेतिन हर ले जाही, मत जाबे वो डहार, ऐसे वैसे करके मोला डरवात रहिस हे। जी, जी। तो वो सब कहानी ला उठा ले हैं। और अभी मतलब मोहनी का तैं मोला मोहनी मार दिए रे पिक्चर जो बनाए हों ना, वो कहानी वही कॉन्सेप्ट के इर्द गिर्द में बनाए हों। कोई भी डायरेक्टर बर सबसे बड़ा दिक्कत वाला काम रहथे एक अच्छा प्रोड्यूसर मिलना। हाँ, हाँ। तो प्रोड्यूसर कैसे मिलिस आप ला, कहाँ टकराए हो, कैसे आपका जो दोस्ती यारी रहिस, का रहिस? मोर सबसे पहले तो ये पिक्चर ला खुदे बनाहूँ करके ऐसे करके सोचे रहे। तो अब पता करें तो मतलब एक मिनिमम बजट कतका लगथे करके ऐसे करके, तो पिक्चर बनाना है करके ऐसे करके हमन मतलब ऐसे नहीं सोचे रहेन कि बहुत एकदम बहुत बड़े बजट के बहुत अच्छा हाई फाई पिक्चर बनाबो करके ऐसे करके। हमन अपन शौक है तो अपन पिक्चर बनाना है करके ऐसे करके। हमरो पिक्चर आतिस देखते, देखें लोग बाग मन ऐसे करके हमन सोच के बनाए। तो शुरुआत में हमर बजट बहुत लिमिटेड रहिस हे, कम रहिस हे। अच्छा। अपन संसाधन से हमन करत रहेन। हाँ। तो शुरुआत में करें तो मैं छोटे कन टीम बनाए, जी। मतलब कि कम किरदार, मतलब लेके, मतलब मिनिमम किरदार और ज़्यादा से ज़्यादा कहानी वहाँ घूम जाए, उसे टाइप के, यानी कि इस प्लॉट ला तैयार करें। और ओकर बाद मतलब पूरा टीम बना के मैं शुरू कर डारे रहें। हाँ। तो शुरुआत करे के बीच में फिर मोला एक मोर परिचित के हैं, मोर साथी हैं, दोनेश्वर राम धनकर जी। तो ओहा का है कि वो जो समुद्री जहाज में मतलब काम करथे, अच्छा। मतलब हाँ, विदेश में जनरली रहथे। अच्छा, अच्छा। तो ओहू हर मतलब फिल्म मेकिंग में बड़ा इंटरेस्टेड रहे। हाँ। तो मैं, अब मोर बातचीत होत मतलब रहिस ओकर से। तो ओहर ना मोला खुद से मतलब बोलिस एक दिन कि महूँ तोर साथ जुड़ते करके, ऐसे करके। तो मैं बोले कि अब तो तैं जुड़बे तो ताकत डबल हो जाही करके, ऐसे करके। तो फिर वो बजट वजट के डिस्कशन होइस। तो बजट के जब डिस्कशन होइस, तो फिर ओकर बाद में हमन ओमा, मतलब, शुरुआत करेन। तो मैं शुरू में मैं रहें और मोर एक पार्टनर रहिस हे संजय चौहान जी। हाँ। तो ओहर, मतलब, ओला बढ़िया चीज़ ये रहा, अच्छा, वो बजट बचाए के, मतलब, जो तरीका रहिस हे। हाँ। और संजय चौहान भी हर कैमरा भी चला ले। हाँ, हाँ। और ओहर एडिटिंग भी जानत रहिस हे। हाँ, क्योंकि अब जब फिल्म आ गे पर्दा में, तो का आप ला कुछ कमी महसूस लगथे ओमे? आप ला का लगथे कि ठीक बने, कि अउ अच्छा बना सकत रहेन, का लगथे आप ला? अउ अच्छा बना सकत रहेन जैसे लगथे। लेकिन जतका भी बन गे हे ना, ओमा निराश नहीं हों। नहीं हो ना? मतलब, हाँ, मतलब, मोर हिसाब से हमन जतका सोचे ओकर से, मतलब, जतका संसाधन रहिस हे हमर करा, तो वो हिसाब से हमन, मतलब, अपन बेस्ट एफर्ट डाल दे हन ओमा। हमर कलाकार मन अतका सहयोग करे हे। अच्छा, कलाकार के बात आप मन करत हो, नया नया चेहरा, कैसे ओला कन्वे करे हो, कैसे ओमन ला अपन एक्टिंग सिखा, का ओमन पहले से एक्टिंग करत रहिस हे का? नहीं, पहले से एक्टिंग वैक्टिंग तो नहीं करत रहिन हे ओमन, मतलब, स्थापित कलाकार वगैरह नहीं है, पहले कोई काम भी नहीं करे रहे ओमन। जी, जी। तो मैं ना खुद जब, एक्चुअली, शुरुआत कहानी वहाँ से होइस कि हमर बजट थोड़कन कम रहिस हे शुरू में। तो वो बजट में ना जो यहाँ के, मतलब, जैसे कि अच्छा कलाकार मन हे, हाँ। ओमन के, मतलब, जैसे कि मेहनताना या फीस जो होथे ना, हमन पेमेंट करे के स्थिति में नहीं रहेन। और मोला लगिस कि ज़्यादा, मतलब, सीजन्ड कलाकार मन ला अगर हमन एमा इन्वॉल्व करबो, तो फिर बजट भी बढ़ही और ओ हिसाब से हमू मन नवा रहेन, हमू मन नवा रहेन। हाँ। तो हमन ला थोड़ा सा कॉन्फिडेंस भी नहीं रहिस हे कि, मतलब, पुराना कलाकार मन संग काम कर, ओमन के हिसाब से काम करबो कि कर पाबो कि नहीं कर पाबो। आमतौर पे जब भी कोई फिल्म निर्माण होथे तो कुछ न कुछ परेशानी आबेच करथे, क्योंकि आप ले प्रोड्यूसर मिल रहिस लेकिन कम बजट वाला मामला रहिस हे। कैसे टाइप की चुनौती आप मन के सामने आया होही, का परेशानी आया होही आप मन के? बहुत सारा चुनौती रहिस हे। सबसे पहले तो, मतलब, जो प्री प्रोडक्शन, तो प्री प्रोडक्शन में तो खैर हमन, मतलब, सब चीज़ के व्यवस्था करना, कहाँ शूटिंग करबो, ये सब चीज़ तो रहिस हे। तो ओला खासकर बजट के अंदर में सीमित करके चलना, मतलब, वो सबसे बड़ा हमर बर चैलेंज रहिस हे। और जब कलाकार चयन कर डारेन, तो कलाकार भी बड़ा मुश्किल से चयन करे हन। मतलब कि जैसे कि अब मेन मेन लीड जो हीरोइन है, ओमन के रोल लंबा रहिस हे। हाँ, हाँ। तो ओमन ला, मतलब, ये कन्विंस कर पाना कि अतका दिन समय देहे ला पड़ही करके, ऐसे करके। और आजकल, मतलब, ऐसे कि सीजन, मतलब, जो एकदम स्थापित कलाकार हैं, ओमन तो, मतलब, एक फिक्स टाइम, 1 महीना, 2 महीना बर समय दे। हमन बोल के रखे रहेन ओमन ला कि कम से कम 1 साल लगही हमन। शूट कब होए? पिक्चर हमर होए हे, 2 साल हो गए हमर ला शूट है ना, मतलब, 2000। अच्छा, निर्देशन की मैं बात करूँ तो निर्देशन करे बर, मतलब, कैसे सोचे हो अपन? कहीं अगर कहीं यूट्यूब वगैरह में पढ़े हो, तो कैसे टाइप के अपन आप लोग कॉन्फिडेंट करे हो, मैं कर लूँ निर्देशन? निर्देशन ला, मतलब, मोला लगत रहिस हे भैया, अब जैसे कि कहानी अच्छा, मतलब, सुनाए के मोर कला, हाँ, स्टोरी टेलिंग के मोर कहानी, मतलब, ऐसे, मतलब, मैं कोई कहानी अगर मान लीजिए कोई ला बताहूँ, हाँ, हाँ। तो ओहर बड़ा इंटरेस्ट लेके सुनथे, तो वो चीज़ ला बचपन से थोड़कन एक रहिस हे। बाकी निर्देशन में जैसे ऐसे एक्टिंग करना चाहिए, पिक्चर देख देख के, दूसर के पिक्चर देख के। पार्ट 2 की घोषणा भी कर दे हो, लेकिन हाँ। भाई, अब जो हिसाब रिस्पॉन्स उतना खास नहीं मिल पाए, तो फिर भी का बनाहू आप मन? हाँ, बनाबो। अच्छा, तो एकर कहानी, एकर सीक्वल आगे बढ़ही मतलब। रिस्पॉन्स में सर ऐसे है कि जैसे हमन नवा हन, जी। तो हमन स्वीकार करथन कि हमर फेस वैल्यू नहीं है करके। हाँ, हाँ। तो फेस वैल्यू नहीं है, तो हमर चेहरा ला देख के, हमर पोस्टर ला देख के, हमर पिक्चर लगे है करके पब्लिक मन ऑटोमेटिक अट्रैक्ट नहीं होय। पब्लिक मन तभेच आही जब ओमन ला हमर पिक्चर के फीडबैक मिलही, पिक्चर के रिस्पॉन्स, मतलब का रिएक्शन, मतलब है, कैसे रिस्पॉन्स है, ओहर पता चलही। तो मोला तो लगथे कि हमर पिक्चर में ना, जो हर देखे हैं, मतलब एको व्यक्ति जो, मतलब जतका झन देखे हैं ना, सब तारीफेच करथे और मतलब पसंद आथे। हमन अपन सौभाग्य समझथन कि हमन ऐसे पिक्चर बना सकेन कि मतलब दर्शक मन ला पसंद आथे। अच्छा, नया होए के हिसाब से ट्रेड में या इंडस्ट्री में कोई दिक्कत आई था आप ला? बहुत सारा दिक्कत, मतलब कि एक तो कई झन, मतलब, हमारी इंडस्ट्री में ऐसे हैं कि सही जानकारी ला नहीं दें। और वैसे स्थिति में मोर, जैसे कि मनोज वर्मा सर से मोर मुलाकात, मतलब बातचीत रहिस हे, संबंध रहिस हे, तो हर मोला बीच बीच में जो मार्गदर्शन करे, मोला बहुत सही लगे, मतलब कि अच्छा, ये ठीक ठीक ऐसे होना चाहिए करके। और कलाकार में दिलेश साहू जी रहिस हे, ओहू हर मोला अपन एक्सपीरियंस बतात रहिस हे, तो वो सब चीज़ ला सीख सीख के, देख देख के, हाँ, गलती बहुत करे हन। बहुत झन, मतलब, ऐसे होइस कि, मतलब, काम, मतलब वो वैसे काम नहीं निकल पाइस जैसे कि ओमन से काम निकलना चाहिए रहिस हे। तो ऐसे भी होइस हे, धोखा भी खाए हन, लेकिन कुल मिला के हमन पिक्चर कंप्लीट कर सकेन और कंप्लीट कर पाए हन और मतलब एला रिलीज कर ले हन, ये हमर मतलब सबसे अच्छा, कोई आपसे चाहे कि भाई आप ओकर फिल्म निर्देशित करो, तो का प्राइस रखे हो आप मन कि मिल के बात करो? हालांकि नया ऊपर भरोसा कोई नहीं करे, लेकिन आपके काम में देखे हों, निर्देशन तो आप करे लो, तो हर कोई ला चाहिए होथे एक ईमानदार आदमी, तो का प्राइस रखे हो अपन, का सोचे हो आप? अगर कोई पूछे। प्राइस ला नहीं सोचे हूँ भैया। प्राइस ला नहीं सोचे, मैं तो खैर अपन लिए पहले बनाए हूँ अभी। जी। लेकिन ये है कि अवसर मिलही तो मोला बहुत खुशी होही कि मतलब कोई अगर मान लीजिए अपन फिल्म के निर्देशन के जो बागडोर है मोला सौंपही तो।